बजरंग बली महाराज की जय। आवव दादा, आप सबके मया प्रेम दुलार हे, भगवान राघव के विशेष कृपा हे, जेकर कृपा ले मैं समझथों कका कि हमर दई जन्माय हे तेकर आज वास्तविक सार्थकता हे। दुनिया पइसा ल खोज, पइसा ल धर के जाथे, लेकिन दुनिया नइ पा सके मोर बाप। आज हमन तोर पावन कृपा ले अतका झन एक संग जुरियाय हो। अरे घर में हमर लइका हमर ल नइ सुने, हमर बाई हमर ल नइ सुने, अउ हमर सही बैसुरहा गोठ ल सुने बर अतका झन बइठे हो, ये हमर सौभाग्य हे दादा, सौभाग्य हे। हव। इसने ताली में कतको झन भुइयां म खुसर गे। का बजाथे यार, माँ कसम हंसदा चल दे, अइसे कहिके कतको झन भुइयां म खुसर गे। ये ताली अच्छा नइ होय। भूसड़ी के ओका टूरा, ये भूसड़ी के टूरा। अपन घर में कहाथे, "दई, ये मेहा तो ये जाथों नहीं, वो हंसदा जाथों। ये ददा रे मनसे, ये किच पिच मनसे। किच पिच मनसे वो, मेहा जाथों दई, तहन मोर स्वागत में नहीं। ये ददा रे, वह फटाफट, फटाफट गांव भर ताली बजाथे दई।" अइसे अपन घर में जाके बताई, वो भूसड़ी टूरा। भूसड़ी ह कथे, "देखबे बेटा, बने बने रबे रे, ताली बजाए बे तोर हेलीकॉप्टर ला भीतरी में झन खुसेरबे बेटा, निसरी ह ताली बाज जाही रे।" ये वो ताली हे। अइसने मोर बर बजात हे, कहत कहत कतको झन भुइयां म खुसर गे दादा। हव। अब समय के संग संग आप अउ हम बंधे हन, अउ ये मर्यादित मंच हे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण और नौ व्याकरण है। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण और नौ व्याकरण है। इन सैंतीसों के मत से यह तुलसी कृत रामायण है। इहीच कथा हे दादा, जेला भगवान भोलेनाथ दाई पार्वती ल बताइस, इहीच कथा हे। काकभुशुंडि जी महाराज किहिस, इहीच कथा हे। याज्ञवल्क्य जी महाराज किहिस, इहीच कथा हे। काशीपुरी मणिकर्णिका घाट में बैठ के गोस्वामी जी महाराज 88,000 ऋषि के आघू म किहिस, इहीच कथा हे। जम्मो झन राम कथा सुनत हो जिनगी भर जी, नानकुन बात कहत हों मैं हा। 88,000 ऋषि बैठ के भगवान के अमर चरित्र ल सुनत रहिन। हम सब झन ए बात ल भंजाबो, अपन अपन भीतरी म टमड़ के देखहू, एला भीतरौंधी डहर जाहू। 88,000 ऋषि एक संग बैठ के भगवत कथा सुनत रहिन, लेकिन उहां माइक नइ लगे रिहिस कका। रोहित कका, आपके विशेष ध्यान चाहूं मैं, हां, जिहां पहला दूसरा स्थान उठाथल बैठते हैं, है ना? उहां माइके नहीं लगे रहिस हे। चिंतन करके सोच के देखेन भइया, 88,000 होथे कतका कन। अउ गोस्वामी जी महाराज कइसना कहत रहिस होही, जेला 88,000 ऋषि सुनत रहिन होही, कोन सा भाव से सुनत रहिन होही। चिंतन करे के बात हे, सोचे के लइक बात हे। ये वो कथा हे भइया, ये वो कथा हे जेमे भगवान शंकर के दस्तखत हे। वही कथा सादर मोर ददा मन हा, मोर बंटवारा म जेन भाव मिले हे, वो हे हनुमान जी महाराज। हनुमान जी महाराज हमर दाई ल खोजत, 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 400 कोस के समुद्र नहाक गे कका, 400 कोस के समुद्र नहाकिस न, तहन देखिस ओ पार ह विदेश हे, विदेश कति हरे, लंका हरे। अउ जइसे लंका म हबरिस न, तो हनुमान जी महाराज देखिस काला, ये ददा, इहां खुसरे बर चार ठन मुहटा हे रे। चार ठन मुहटा हे, कते मुहटा म खुसरहूं त दई मोला दिखही, कते मुहटा म जाहूं त दई सन भेंट हो जही। अइसे कि हनुमान जी महाराज विचार करत हे, सोचत हे, तब कते मुहटा ल जाही, काकर घर चाहा पीही, काकर घर नाश्ता करही, काकर घर बइठही, काकर घर भोजन पाही, काकर घर विश्राम पाही। आवो, उही के रखत हे, आप अउ हम मिल करके जतका बेरा ल हो सके, दूनों मिला गोठियाबो बतराबो। बोल गजानन स्वामी महाराज की जय। ये जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज, जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज, जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज। कैसे? अरे पहले सुमर ले तो महाराज, पहले सुमर ले तो गणराज। पहले सुमर ले तो महाराज। कैसे? हाँ, का कहे? अरे पहले सुमर ले तो महाराज, पहले सुमर ले तो गणराज। पहले सुमर ले तो महाराज, पहले सुमर ले तो गणराज। ये जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज, जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज। माता उमा पिता त्रिपुरारी, लंबोदर प्रभु चार भुज धारी। माता उमा लंबोदर प्रभु चार भुज धारी। माता उमा पिता त्रिपुरारी, लंबोदर प्रभु चार भुज धारी। माता उमा पिता त्रिपुरारी, लंबोदर प्रभु चार भुज धारी। हरि संतन सेवा। हरि संतन सेवा। संतन सेवा। हरि संतन सेवा। अरे संतन सेवा करे तोर, हमला बना ले अपन पुजार। ये जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो, हाँ, जय हो, जय हो गणराज, पहले सुमर ले तो महाराज। मोर रखवारे देख बबू, कपि मन किन विचार। मसक समान रूप कपि धरी, लंका चले सुमर नर हरि। राम लंकड़ी एकनि ते चली, सो कहा चलसी कोई नहीं डरी। तीन लोक में पहिली पूजा होथे। अरे ये तीनों लोक में रे। अरे तीन लोक में पहिली पूजा होथे, महिमा तो सबले हवे बड़ भारी। जय हो, जय हो। दतका लम्बा लम्बा छो। अहो मन भज गणपति गणराज, सुमति तनु सुख भेटे। या मन भज गणपति गणराज, सुमति तनु सुख भेटे। या मन भज गणपति गणराज, सुमति तनु सुख भेटे। अहो मन भज गणपति गणराज, सुमति तनु सुख भेटे। बोल गजानन स्वामी महाराज की जय। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु ला ध्यान लगाओ। चलो। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु चरणम, मंत्र मूलम गुरु वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। चलो, दुर्गा मैया ला ध्यान लगाओ। सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जला सको तो दीप जलाओ। ये दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु, कुछ नहीं प्रभु, ये जो कुछ है सब तोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे, तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजि लखन जानकी सहित नित सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सुना भैया। अच्छा। ये हंसदा के दई ददा मन। वाह भाई। सबो झन मई पिल्ला। अइसे। चमचम ले बइठ के भगवान के कथा ला चित्त लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चित्त लगा के सुनाथे। सुनाथे, सुनाथे, सुनाथे मोर मइके। कतको झन बर जगह नी पुरिस, ते हा प्लास्टिक ला पोटार के सुनाथे। लेकिन भगवान के कथा ल सुनाथे। त ये रामायण ला मन लगा के सुनेव पढ़े ल का होथे जी? का जी? ये रामायण ला मन लगा के सुनबे ना। अच्छा। अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने अपन कट जाथे। ओ रामायण हसदा के पावन भुइयां म होवत होवत हे। जे गांव में रमायन होथे ना दई ददा हो। हाँ। ओ गांव ह रमायन के होत ले का ए जी? का जी? अयोध्या। सही बात। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। हसदा ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? परन दिन के तीरथ हे। अच्छा। काली अउ तीरही, आज अउ तीरही, अउ काली अउ तीरही। तहन परन दिन अउ तीरही। तो ठेका नहीं ले। कालीच भर तो तीरही। हाँ। परन दिन तो अतका बेर ना, मनखे ल कोन कहाय? हाँ। कुकुर ह नी रहय। सही बात। दाई ददा हो, आप मन मन लगा के रामायण सुने बर बैठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो अउ भगवान के नाम से ताली बजाओ। रुको, रुको, रुको। रुको, रुको, रुको। रुको, रुको, रुको। ये हाथ ला ऊपर काबर कथस जी? ये दे जी। अच्छा। हमर दई मन हा बूता करे बर घर ले निकलथे। जाथे। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हम तोर संग जाबो। जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके लइका पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, वाह भाई। तहन महतारी कथे, जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही। त वो नानुक लइका का कथे, मैं पापा करा नी जांव। अइसे? वो मोला नी पाय। नी पाय। मैं तोरे संग जाहूं कथे। अइसे? त नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर जी? हाँ, ये महतारा मन ला काबर नी पदो? काबर? यही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन का हे जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, इकरे मन के दया मया के भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारी ल जादा पदो। अइसे? आखिरी में जब लइका ह नी माने ना, हाँ। तहन महतारी कथे, ले बेटा, घर में नी रहंव कथस, आ तोला पालहूं। आ तोला पालहूं किहिस तो। तहां ले। वो नानुक लइका ह अपन दुनों हाथ ला टांग देथे। सही बात भाई। टांग देथे नी? हाँ। त जइसे लइका ह महतारी ल पदोथे। हाँ। उसने हमू मन 3 दिन होगे। हाँ। ये करा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाव हे? अच्छा। हसदा के मन ला बता। या। बड़ा ढंग होगे दादा, मोला बता कथे ले। त ते कइसे हे करथस रे? त तें तो दाई नी जानस रे। ये कइसे मरे के लइक ठाड़ बुड़गा होगे जी। रोगहा चश्मा मश्मा लग गे अउ। घर ले नाक ला ऊंच करके निकले हन। हमर दाई ह कथे, कहाँ, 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 कहाँ जात हो तुमन? कहाँ जात हो बेटा रामायण पढ़े ला? हमन तो वहाँ रामायण पढ़े जात हन दाई, हमर सात पुरखा नइ गे हे तिहाँ हमन जात हन। वो मोसा घर जात हन, रोहित घर के हम। कइसे हाँसथस रोगही? हमर दाई छोटे, ओकर घर के काकी त मोसा नइ होही। ओ ह मोसा हे। पाँव परत मोसा। तो दाई घलो पाँव परत। ओते दूर ले हमर गांव ले आए हन, हमर गांव के नाव ला कइसे माटी भीतरी खुसर देबे? ये आदमी दिमाग ला चाट के रख दिही मोर। ते सियान हो, बता भइया, ये टूरा अपन दाई नइ जानों कथे भइया। चल बता दे जी। एकर दाई ये हरे। कोन? सुरपनखा। वाह, बड़ा ढंग जी। भइया। अच्छा। हमर हसदा के लइका सियान गांव भर जाने। गांव भर जानत हे जी। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, त भक्ति रूपी दाई सीता ला एकर पदोय बर बइठे हन। अइसे। हे दाई सीता, हम तोर नान नान लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। ओकरे बाद खर्चा करे हन का? हाँ। त दुनों हाथ ला ऊपर करके ताली बजाबो ना, त मोर बेटी बेटा मन हाथ ला टांगे कि सीता मैया पाही। चलो। ले चलो। सब झन जेकर जेकर कर हाथ हे ते मन टांगो। मैं साफ बतात हूँ। होही तेकर बात हे भाई, नइ हे ते कहाँ लानही गा खोज के? अस्पताल थोरे जाही, एक ठन हाथ दे रतो गा कहिके। या हाथ ला टांग ना मौसी, हाथ ला टांग रोगही, अउ लइकोरी मन के छोड़ के नित लइका गिर जाही। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। हाँ, मैं तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव हसदा की जय। तब जी, वाह भाई। भगवान के पावन कथा सुंदरकांड। वाह भैया। अउ सुंदरकांड में अच्छा। आठ बेर ले सुंदर सुंदर लिखा हे। आठ बेर। ये कांड ला खोल के देख लूहू। अइसे। आठ बेर सुंदर सुंदर लिखा हे। वाह भाई। त काबर सुंदर लिखे हे जी? का जी? हनुमान जी महाराज हा। हाँ। बढ़िया सुंदर काम करिस। अच्छा। आदमी के रूप किसनो रहय। अइसे। सुंदर काम करो। करो। अच्छा काम करो। हाँ। त अच्छा काम का हरे? का जी? भक्ति। हाँ। दाई ददा के सेवा करबे। अइसे। भक्ति। भक्ति। देश के सेवा करबे। भक्ति। अउ हनुमान जी सीता मैया ल खोजे बर गे हे, वहू हरे भक्ति। हाँ, भक्ति ला खोजे बर गे हे। वाह भाई। त चार ठन मुहटा में राक्षस राक्षसीन मन रखवारी करत हे। वाह भाई। हनुमान जी कथे, "ये मन तो बड़े बड़े हे।" अइसे? अइसे कहिके काय करिस जी हनुमान हा? का जी? अरे पुर रखवारे देख बहु, अरे कपि मन कीन्ह विचार। विचार। अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पैसार। जय हो। अरे अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पैसार। अरे पुर रखवारे देख बहु, जय हो। अरे कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पैसार। अति लघु रूप धरौ निसि नगर करौ पैसार। बोल हनुमान जी महाराज की जय। बड़े बड़े राक्षस मन ला देख के अच्छा। हनुमान जी विचार करिस। अइसे। त जे जगह बड़े बड़े सियान मन बइठे हे, अइसे। ये हसदा के बुजुर्ग बुजुर्ग सियान मन बइठे हे ना, हाँ। ओ करा तेहा विचार करके रेंग। अइसे। अउ विचार करके गोठिया। अइसे। अउ कइसे विचार करबे त काय मिलही? कइसे जी? ते मन में विचार करबे ना, हाँ। तोला ज्ञान मिलही। अइसे। धीरे गोठियाबे ना, हाँ, शांति मिलही। मन ला संतोष राखबे ना, सुख मिलही। अउ भगवान के भक्ति करबे ना, जीव ला मुक्ति मिलही। हाँ, त हनुमान जी विचार करिस। का जी? अब विचार करिस त का ज्ञान मिलिस? का जी? ये मन बड़े बड़े हे त मैं नानुक बन जाथों किहिस। अइसे। हाँ, बड़े बड़े आदमी करा छोटे बन जाओ। चलो। सियान मन करा नानुक बन जाओ। हाँ। चुनाव के मौका आथे नहीं। अइसे। नेता मन ह छोटे बन जाथे। हाँ ना। काकी, देखे रहिबे दाई। खटिया छापे हमर ह, छपल झन भुलाबे। काबर एक वोट के महत्व हे दाई। हाँ। एके वोट में चाह बनात रहिथे प्रधानमंत्री जी। माँ कसम मोदी का एक कम चाह प्रधानमंत्री बन गे। जतका झन चाह बांटत ते मन सब झन प्रधानमंत्री बनहू। जतका हे भैया, छोटे बन के रहिबे त बड़े बड़े बूता बन जाही। हाँ। हनुमान जी महाराज संकेत करत हे, बिल्कुल सब झन ला छोटे बन के रहना चाहिए। हाँ। हाँ। त कतका बड़ छोटे जी? कतका बड़? भोसड़ी देखे हस? हाँ। के किलो रथे? किलो में नहीं रहय गा, नानचुन रथे। त ते नहीं देखे हस। माँ कसम नहीं देखे हस। मैं साफ बतात हूँ, ते देखबे नहीं करे हस। मैं देखे हूँ दादा, ये दे गद्दा जठा हे हसदा में। मैं देखे हूँ भोसड़ी दादा। भोसड़ी घर हेलीकॉप्टर हे काकी, भगवान कसम हेलीकॉप्टर हे। अब वो हेलीकॉप्टर हे कन्हो, जइसे वो दौरा में जाना हे ओला, रामायण सुने बर जइसे हसदा जाना हे, त ओकर हेलीकॉप्टर कन्हो उड़ान भरे के शुरू करिस। सुन। अइसे कि कन्हो ओकर हेलीकॉप्टर कन्हो खटिया तीर में कन्हो लैंड करत हे। हेलीकॉप्टर वो कन्हो खटिया तीर में कन्हो उतरत हे ओकर हेलीकॉप्टर। हाँ, त ते कतको दिन के उसनिंदा हस जी। चद्दर कथरी ल टार दे। अउ वो काय कहत तेला सुन। अउ धोखा म ते कन छोन। सगा सोदर होही नोनी चाहा पानी पिया दिही। अउ चल दिही अपन। अइसे कि कन धोखा म कन होही एती ओती करे तो। सट ले इंजेक्शन लगाथे हो। ओतका खर्चा करके मैं उहां लाए हंव, ध्यान कइसे नइ देत हस? सट ले इंजेक्शन लगाही, बुखार में उचला, टट्टी में उचला, कनिहा पीरा में उचला, मुड़ पीरा में उचला। पता नहीं दादा, ओकर निडिल ला का के बना हे, ना वो टेड़गा होय, ना वो टूटे, ना वो निडिल ला बल दे। बोल हनुमान जी महाराज की जय। हनुमान जी महाराज भोसड़ी काबर बनिस? काबर जी? वो राक्षस मन हा गधा घोड़ा मन ला मार मार के खाए हे। वाह भाई। ओकर लहू ल तीरे बर। अइसे? हाँ। त कइसे बनिस जी? कइसे जी? राम मसक समान रूप कपि धरी, राम हो सिया राम। राम लंका चले सुमर नर हरि, राम हो सिया राम। राम नाम लंकिनी एक निसि चली, शोका चलती मोहिनी दरी, शोका चलती मोहिनी दरी। बोल बजरंग बली की जय। नानुक रूप बनाए बर। अच्छा। हनुमान जी भगवान ला याद करिस। अइसे। सुमरि नर हरि। अइसे। हमू मन ला अपन आप ला छोटे बनाए बर हे ना। हाँ। भगवान ला याद करो। चलो। चलो, तीन बेर भगवान ला याद करबो। हाँ। हनुमान जी छोटे बनत हे, हमन छोटे बन जाथन। हाँ। बड़े बड़े काम बन जाही। हाँ। चलो, सब झन याद करबो। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। इसने तीन बेर किहिस जी। अइसे। अउ हनुमान ह नानुक बन गे। अइसे। अउ नानुक बन के भगवान के नाम लेवत लेवत ओ राक्षस तीन बइठे रहा। रा, रा, रा। रुको, रुको, रुको। तुंहर गाड़ी ल इकर ढीलो। बइला ल ओ पार रोहित घर राख दो। मैं साफ बताथंव। अभी ते कहत रहे, हनुमान जी महाराज भूसड़ी कस रूप ल बनाइस। अभी आप कहत रहे हो, भूसड़ी कस रूप ल बनाइस, उहां तक बात ठीक हे। उहां ल भगवान गिस त ओला मुंदरी दे रिहिस हे, जाबे त तोला चिन्हही कइसे रे? हाँ। ये दे मुंदरी ल धर ले रे बेटा, तहन एला देखाबे तहन जान डारही कहिके केहे रिहिस हे। हाँ। अउ मुंदरी ल दिस ओला, ये भूसड़ी सही रूप ल बनाइस, वो मुंदरी ल कते करा राखिस? ये मोर प्रश्न हे, ओकर उत्तर बता। कते करा राखिस? चल बता जी। बता देना। हाँ, त पइसा के बंटवारा ला तहूँ पाबे। अभी हमन 6000 दिही, तेकर बंटवारा ला तहूँ पाबे। ये काबर बताही? रात किन पइसा ल बांटथन ते जान डारथे का भगवान कसम। कइसे मोर ह दहला कस लागथे रे, तुंहर 50 कस एक लागथे कि? एला कइसे नइ जानस, सहूल ज्ञान? बोल लखन सिया रामचंद्र की जय। हनुमान जी महाराज ह भोसड़ी कस रूप बनाइस। हाँ। त लंका के राक्षस मन ला ते देखे रहे जी? देखे रहे का, बता तो। ई भला बता। हाँ। तुमन देखे रहे हो जी? अरे हमन देखे हन। हैं? हमन देखे हन। भगवान कसम। भगवान कसम। त वो पंचे तोर दई हो गे रिहिस। अरे फोटो में देखे हन दादा, फोटो में। लंका के राक्षस मन हा बड़े बड़े रिहिस कथे, रूख असन असन, डोंगरी असन असन। हाँ। अरे डोंगरी असन असन जब राक्षस मन हे, त उहाँ के भोसड़ी हा अतका बड़ रिहिस होही नहीं। हाँ। ये दे, सलही चिरई अतका बड़। हाँ ना। त सलही चिरई वाला अतका बड़ भोसड़ी हा, वो मुंदरी ला धर सकथे नहीं। हाँ। त कामे धरिस हनुमान जी? कामा जी? प्रभु मुद्रिका लीन मुख माही, लांघि सिंधु कछु अचरज नाही। हनुमान जी हा वो मुंदरी ल अपन मुंह में राखिस जी। अइसे। अउ राख के राम राम कहत कहत वो राक्षसीन के तीरे तीर चल दिस। अच्छा। वो नाहकिस तेला नी जानिस। अइसे। अउ जइसे वो राक्षसीन के ऊपर गिस ना, हाँ। तहन वो राक्षसी जान डारिस जी। जान डारिस। हाँ। बड़े बड़े राक्षस मन, राक्षसीन मन माया जाने जी। माया? हाँ। पहिली जमाना में 20 साल के पहिली इहाँ टोनही मन बरे कथे। चुप रह। अब वो टोनही मन हरेली के दिन पहिली बरे कथे। अइसे। अउ एक महीना रोज के बरे कथे पोरा कात ले। अच्छा। अउ जे मनखे ल खाना रहय ना, हाँ। उकर घर में रात के 12 बजे कुकुर बिलई बन के जाय कथे। बाबा रे। हाँ, कुकुर बिलई बन जाय। हाँ। अउ कुकुर बिलई बन के ओकर घर के आदमी मन ला बीमार कर दे। हाँ। अउ ओला खा दे। अइसे। त कुकुर बिलई तो बन जाय। हाँ। फेर ओकर पूछी नी रहय। तहन समझ जा। हाँ, बिना पूछी के बिलई देखहू ना, तहन ओला समझ जाहू ये टोनही बिलई हे। अच्छा। त इहाँ के सब झन ला मैं कहत हूँ। अइसे। ये गांव में कोन कोन टोनही टोनहा सीखे? चुप ना! नावा सिखोय बर आहे हे इहाँ। ओतकेच बर एला 6000 दे हे, नावा एडमिशन कराय बर। अगर टोनही टोनहा नहीं सीखे होहू ना, अइसे। आज ले सीख जाव। ये दादा, ये दाई। अउ इहाँ के चार झन ला खाहू। ये दाई। बस। काकर काकर एक्सपायरी डेट आगे? बस इहाँ चारे झन ला खाना हे। अइसे कोन कोन जी? उंकर नाम ला बता देथों। ये दाई ना। काम। काम। क्रोध। क्रोध। मद। मद। लोभ। लोभ। काम, क्रोध, मद, लोभ। हाँ। येला सब झन खा दुहू ना। अइसे। त ये गांव में लड़ई झगरा नी होय, नी होय? नी होय। इहाँ सास बहू झगरा नी होय, नी होय? नी होय। इहाँ दुख कोनो नी होय, नी होय? नहीं होय। ये दे काम, क्रोध, मद, लोभ हा हमर बुद्धि ला नाश कर देथे। सही बात। ये दे जी। हाँ। त का के मंतर में चारों झन खवाही जी? का जी? राम नाम के महामंत्र से। अच्छा। राम के नाम में मन लगा के भगवान के नाम ला लेबे ना। अइसे। त काम, क्रोध, मद, लोभ हा अपने अपन नाश हो जही, हो जही। हो जही। ये तन में तू हरि नाम की। सही बात। ये तन में तू हरि नाम की, अरे ज्योति जगा के देख। जय हो। ज्योति जगा के देख। आएंगे, आएंगे। आओ। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। तन में तू राम नाम की, तन में तू राम नाम की, अरे ज्योति जगा के देख। श्री राम। आएंगे, आएंगे, आएंगे मेरे साथ, दिल से बुला के देख। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएंगे मेरे सांवरा, दिल से बुला के देख। बोल आनंद कर भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के नाम ला लेवत लेवत हनुमान जी जात हे। अइसे। राक्षसीन लंकिनी ओला चिन डारिस जी। अइसे। ये बड़े जनी बेंदरा कइसे नानुक बने हे कहिके। हाँ। काबर वो माया जाने जी। हाँ ना। अउ जान के वो लंकिनी राक्षसीन हा हनुमान जी बर जोर से धमकिस। अइसे। अरे! बिना पूछे भीतरी में खुसरत हस। मैं बइठे काबर हों घरा? लंकनी हनुमान ला किहिस, कहाथों बइरी ओकरा। मैं कइसे कहाथों? कइसे? लंका के राक्षसीन हा हंसदा मांगे का रे कहा। वो राक्षसीन हा हनुमान जी ला तमक के किहिस। हाँ। दुष्ट कहीं के। अइसे। चोर कहीं के। हमर लंका म चोरी करे बर आत हस। अइसे। मोला बिना पूछे ते खुसरत हस। हाँ। चोर मन ला बिना पूछे जाथे, तेला मुरकेट के खा देथव। अरे सननन बातिल रे, अरे कागा न लागे। जय हो। अरे सननन बातिल रे, अरे कागा न लागे। जय हरि। अरे सुन के गनवत दई वो, ये बिचारन लागे। अरे सुन के गनवत दई वो, ये बिचारन लागे। अरे सुन के गनवत दई वो, ये बिचारन लागे। कका। राह तो थिरा, ये ह गिर जात हे। बोल आनंद कर भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। तमक के किहिस, मैं चोर मन ला खाथों। हाँ। त हनुमान किहिस, कस वो? अच्छा। ते चोर मन ला खाथों कथस? हाँ। त तो लंका के राजा ह बड़े जनी चोर हे। चोरी करे हे। त राक्षसीन कथे, कइसे चोर हे? वाह, हमर दई ला चोरा के आने हे नी। हाँ। पंचवटी ले हमर दई चोरा के आने हे। आने हे। तुंहर लंका के राजा हा। हाँ। त ओला मुरकेट के नी खाते? खा जाते। राक्षसीन कथे, राजा मन के छूट हे। अइसे? गौंटिया मन के छूट हे। अइसे? गरीब मन बर नियाय हे। एती ओती मत कर, तोला खाहूं मतलब खाहूं। अइसे कहिके राक्षसीन हा अपन मुहूं ल कस के फारिस जी। कइसे? चलो सब झन अपन अपन मुहूं ल फारो। हाँ, मुहूं ल फारे ले ना भारी फायदा हे। अइसे? रामदेव बाबा कथे, जे अपन मुहूं ल फारही ना, हाँ। ओकर मुड़ ह नी पिराय, नी पिराय। नहीं पिराय। ये ह रामदेव कका ए। ये ओकर भांचा ए। वाह भैया। वाह भाई। ओ राक्षसीन हनुमान जी ला खाहूं कहिके अपन मुहूं ल फारे हे। अच्छा। हनुमान कथे, हे भगवान। हाँ। तीन झन ला भेंटेंव, अउ तीनों झन मन मोला खाबोच खाबो किहिन। कहाथे। मोला बचा ले। हाँ। मोला बचा ले सीता मैया। हाँ। आ जा दाई दुर्गा। अइसे। ये राक्षसीन के माया ले मोला बचा ले। बचा ले। अइसे कहिके हनुमान जी दुर्गा मैया ल याद करत हे। अइसे। चलो हमू मन राक्षस मन से बचे बर दुर्गा मैया ल याद करबो। चलो। बोलो शेरा वाली मैया की जय। सही बात हे रे भई, हाँ। हाँ। ये मन काकर काकर सहाय जी? ये ढीला हे ते मन। हैं? ये आबादी कब्जा मन काकर हे? जेकर जेकर नी सहे, जेकर जेकर नी हे ते मन रामायण में चघा दो, हमन लेके जाबो। आनंद लो न बेटा, वो लइका ह त अंग्रेज के अन कथे। ठाढ़ होत रे, तोर ददा कइसने अंग्रेज हे देखबो। हाँ, कितना मजा हे यार गो। मैं सही लाइफ में पहली बेर देखत हूँ, आज अतका दिन ले मंच में आत रहे हूँ हंसदा के, लेकिन अतके कन नहीं पात रहे हूँ। सही तो गा। नाचा म आए हूँ दुबई ले, नाचा म घलो अतके कन नहीं पा रहे हूँ, लेकिन आज पहली बेर पाए हूँ अतके कन। सहीच के बिहना खोद ले बैठे रहू, भले 12 बज जाही, लेकिन बजो दो हूँ। काकी, ये वो, ये पिवरी काकी। खटिया के पाँव पर ले का रोगी, गौ खटिया के, खटिया के, खटिया के सुत के उठत हे, खटिया के पाँव पर ले का, खटिया के वो। पाँव परत हों रे खटिया, पाँव परत हों। रात भर तोर ऊपर जोर गे रहेंव रे खटिया, रात भर तोर ऊपर जोर गे रहेंव, तोर पाँव परत हों। एको दिन आधा रात के उल्टा झन हो देबे। ओकर काय करबे गा? सही बात हे। आधा रात के उल्टा हो देही तेकर। कथरी तक पाँव पर ले का। पाँव परत हों रे हरियर कथरी। पाँव परत हों रे पिवरी चादर, पाँव परत हों। एको दिन धोखा म सादा झन होबे, नीते 3.5 हाथ के ओढ़ा दी। नहीं त आएगा, कोई ठिकाना नहीं हे जिंदगी कका। हाँ। कोई ठिकाना नहीं हे। कबीरदास महाराज जी किहिस, पइनका मन कथे, भाई तेल सुने रहे, मैं त मानिकपुरी हूँ। श्वास श्वास में नाम ले, वृथा श्वास मत खोय। खोय। श्वास श्वास में नाम ले, वृथा श्वास मत खोय। ना जाने यह श्वास की आवन होना होय। ये जियत हन ते सोचे हवा ए कका, भीतरी डहर खुसरत हे, बाहिर डहर निकलत हे, अतकेच जिंदगी हे। अब अतके बीच में कन्हो राम कबे, अतका कन खर्चा काबर करे हे जी? अतका कन हमर कका मन ह, रोहित मन अभी संचालन करत हे, ये मन गांव भर में, गांव भर के सियान हे, अतका कन खर्चा काबर करे हो तुमन हंसदा में? सोच के देखो काबर खर्चा करे हो। 10 लाख, 12 लाख रुपया खर्चा करथो हर साल, काबर करथो इसने? एक संघरा दार भात बंधी भाजी चमकाबो कहिके। अइसना नहीं होय दादा। अतका कन खर्चा करे हन, हो सकथे कन्हो गांव भर मिला के एको झन कन्हो मरे के बेर, इहां ले जी छूटे के बेर राम अइसे कहि पारही, तो हम जतका कन आयोजन करे हन, ये सफल हो जाही, अइसे कहिके अतका जाड़ आयोजन करथे भाई पान सिंह। हाँ। अतके जाड़ आयोजन होथे। इही बात ल हनुमान जी महाराज घलो कहाथे दाई। हाँ। उहां ले मोला भेजे हे, हपटा कचारी होत आए हों दाई, तीन झन ल नहाक के आ गेंव, तीनों झन खाबोच किहिन। अब एक झन अउ बांच गे हे दाई, ये मोला खा दूहूं कथे, ये मोला खा दिही त मैं तोला देखहूं कइसे दाई? मैं तोला देखहूं नहीं त उहां ददा ल जाके बताहूं कइसे? हाँ। अउ ददा ल बताहूं नहीं त उहां ले आही कइसे? अइसे कहिके हनुमान जी महाराज दई ल किहिस रे भैया। का जी? दई ल किहिस। कइसे? दाई जानकी ल किहिस दाई। हाँ। अब तिही एक झन हस दाई। अब चाहे तोला दुर्गा कहो, चाहे काली कहो, चाहे महामाया कहो, चाहे कहीं रूप में मानो दाई, एके झन तिही हस। अइसे कहिके हनुमान जी महाराज हाँ। दई के पोरी में बात ल राखिस भैया। अउ का किहिस जानथस? का जी? बिगड़ी मेरी बना दे। भाई, बिगड़ी बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ले गाओ। गाओ, गाओ। गाओ, गाओ, गाओ। गाओ। ये मन हमर मंडली के विशिष्ट गायक हे। गाओ, गाओ, गाओ भैया, गाओ, गाओ। गाना। आखिरी छेंका ले हे। बना दी। ओतका धुरिहा ले मैं आए हों त कइसे? ए लइका मन ला पियाए बर आए हों? अरे बिगड़ी मेरी बना दे, ऐ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ऐ पहाड़ा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ये हंसदा वाली मैया। मैया। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। हंसदा वाली मैया। मैया। ये दर्द मुझे। ये एकर तो कनिहा कुबर ह टूट जात हे। एकर खाल्हे म कहीं राखे हो नहीं जी, अउ ये तो भयानक स्पीड हे रे भैया। छत्तीसगढ़ के विशिष्ट मंच हे भैया गौ की। एकर कनिहा कुबर ह टूट जात हे, धरई मोर। देखना गा ये दे, बिचारी के नस नस टूट गे। अरे तेरी चरणों में मुझे जगह दे। जगा दे माँ, जगा दे। इतना मारहूं त मोर हाथ टूट जाही। अरे तेरी चरणों मुझे जगा दे, कसम जगा दे, जगा दे, जगा दे, जगा दे, कसम। काला जगा दे। परन दिन घर ले निकलेंव ना, त गोंदली के थरहा ला बखरी म जगा के आए हंव। उला कहत हे दुर्गा दाई, काली सांझ के हमन घर जाबो, हमर जात ले गोंदली के थरहा ला अते कुछु जगा दे कहत। तुम्हर गोंदली ह ऊपर में फरही अइसे। संसार के गोंदली ह तरी म कांदा धरथे, तुम्हर ह झोंथा झोंथा ऊपर में धरही। अरे तेरी चरणों में मुझे जगह दे, खल्लारी वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बना दे। पहाड़ वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। अरे बिगड़ी मेरी बना दे। बना दे। राजीव वाली मैया। मैया। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। फिंगेश्वर वाली मैया। मैया। ये गरीब मुझे जगा दे। जगा दे। ये गरीब मुझे जगा दे। जगा दे। खप्पर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। कांकेर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। जय हो। दर्शन को मेरी मैया, मैया। कब से तरस रहा हूँ। दर्शन को मेरी मैया, ला, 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 ला। तरस रहा हूँ। अरे सावन के जैसा झर झर, झर झर। आंसू बरस रहा हूँ। सावन के जैसा झर झर, ला, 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 ला। आंसू बरस रहा हूँ। अरे मरते हुए को जिला दे। दाई, मैं सुने हों दाई, मर गे रही तहू ल तोर पाँव तरी लेग के मड़ाइन त जी गे कथे, मैं कान भर सुने हों दाई। बस उही आशा विश्वास ल महूँ तोर पौरी म राखत हों। अइसे कहिके हनुमान जी महाराज दाई ल किहिस रे भैया। का जी? अरे मरते हुए को जिला दे। जिला दे। अरे छिन्न मस्त मेरी मैया, बिगड़ी मेरी बना दे। छिन्न मस्त मेरी मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। रतनपुर वाली मैया, मैया। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। रायगढ़ वाली मैया, मैया। ये गरीब मुझे जगा दे। जगा दे। ये गरीब मुझे जगा दे। जगा दे। हंसदा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ये हंसदा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। जय हो। जाने नहीं परम सत्य मोरा। राम मोर ये रामा। और आग जहाँ लगी छोरा, राम मोर ये रामा। रुको, रुको, रुको रे। तेहा कते सुअर में गात हस? सुअर में गात हस, तन बधिया में गात हस, का में गात हस, कथों गात हे? जिसने बना, तिसने गात हस, रात भर में गला बइठ गे, ते नाचा में लगे, यती लान में, हम तो नी जान कहत रहे। भाई, हम नहीं सकन भाई के, हम तो वहाँ नहीं जाए, बदनाम हो जाओ, कि खिलाने हस। त जिसने बनही, तिसने करबो दादा। दोनों झन के गला रात भर चिल्लाएन। अउ तोला काय सुते रथस रात भर? देखे, मैं हा सुते रथंव। ये मन बूता करथे, ये मन बिचारा मन दोनों झन बूता करथे गा, मैं हा सुते रथंव। हाँ, तो 10 बजे रात ले सुते रथस नहीं, वो पार भले उठथस। जब रावण की ब्रह्म बर दीन्हा राम गो सिया रामा। पीपल खोसी ते कपि के मारे राम गो सिया रामा। सब जानि सुनिश्चर संघारे राम गो सिया रामा। तात मोर अति पुण्य बहुता राम गो राजा रामा। देखे नयन राम कर दूता राम गो सिया रामा। रे बिगड़ी मेरी बना। सब में इच्छा ले कका मोर तनियई हे, नाचा म घलो इच्छा ले, ये मन सुतथे कथे। मैं सुतहूं ते मन पैसा दिही जी। नहीं गा, पहिली सुते रथस, बाद में तो उठ के कार्यक्रम में जाथस रे भाई। ते सुते रथस, ते सुतथस का? अरे तेरे चरणों में मुझे जगह दे, खल्लारी वाली मैया, टिकट मेरी बना दे। पहाड़ा वाली मैया, टिकट मेरी बना दे। टिकट मेरी बना दे। बना दे। समुद्र वाली मैया, मैया। टिकट मेरी बना दे। बना दे। खान वाली मैया, मैया। ये दर पे मुझे जगह दे। जगह दे। ये दर पे मुझे जगह दे। जगह दे। हंसदा वाली मैया, टिकट मेरी बना दे। ये मोर हंसदा वाली मैया, टिकट मेरी बना दे। ये मोर धाम दुर्गा मैया, टिकट मेरी बना दे। मोर धाम चंडी मैया, टिकट मेरी। और महामाई मैया की जय। वाह भैया। वाह भाई। हनुमान कथे। कैसे? ये घेरी बेरी मोला खाहूं कहाथे। हाँ। मोला चोर कहि दिस। ऐसे? मोला दुष्ट कहि दिस। कहि दिस। ना जाने जाए नी मारहूं ना। हाँ। अउ कहीं कहीं कहि दिस। ऐसे? ऐसे कहिके हनुमान जी अपन डेरी हाथ ला उठाइस। ऐसे? अउ हनुमान जी के डेरी हाथ काकर मन बर हे जी? राक्षस मन बर। अउ मई हाथ हा? संत मन बर। हाँ, बाएं भुजा असुर संहारे अउ दाहिने भुजा संत जन तारे। डेरी हाथ ला उठाइस हनुमान जी। ऐसे? अउ राक्षसीन के तीर में गिस। हाँ। अउ थोथना ल कस के मारन लागे भैया। ये लखन के मुँह ल मारन लागे दाई। बोल बजरंग बली की जय। हनुमान जी डेरी हाथ ला उठाइस। ऐसे। अउ लंकनी के मुंह ला कस के मार दिस। जैसे हनुमान जी के मुटका परिस। ऐसे। ओ राक्षसीन भुइयां में बस ले गिर गे। अउ भुइयां म गिरिस तहन मुंह डहर ले लाल लाल लहू पल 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 निकलिस। चुप रह। मोर दिमाग ला आदमी मन चाट के रख दे। बड़ा भारी संसार में तिही छय झन टीका कहइया आथे। कतका झन सियान मन रामायण सुनत हे अभी। अरे कहीं सोच विचार के कर ना रे दादा। भाई सामान्य कहीं कबे ते टीका हे। हनुमान ह जी डेरी हाथ में लंकनी ल मारिस गा, भुइयां म गिर गे, भुइयां म गिरिस भैया हो, ओकर मुंह डहर ले लहू निकलिस गा, अइसे कबे ते सामान्य। ओ, तो मारिस नहीं। हनुमान ह एक मुटका दिस, पट ले गिर गे, दांत मन टूट गे। पल, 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 पल लहू निकलिस कथे। त कइसे 3-4 हार्स पावर के फेंकिस होही रे? देख जी। हाँ। वो राक्षस हा बड़े जनी रिहिस। हाँ। अब बड़े जनी पहाड़ असन राक्षस रिहिस, राक्षसीन मन रिहिस हे। हाँ। उकर सबो दांत हा टूट गे। हाँ। त का पिल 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 लहू निकलही। पल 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 निकलिस। अब वो लहू निकलिस ते का के जी? का जी? तोर शरीर में लहू हे ते का के? मोर शरीर के लहू हा? हाँ। भात बासी खाथन तेकर। नहीं होय, कुकरी के। काबर साफ लबारी मारथस यार? कइसे? परन दिन तोर छोटे टूरी के ओकर ससुर आय रिहिस। हाँ। परन दिन के बात हे, जादा दिन घलो नहीं होत हे। परन दिन का, परन दिन तोर छोटे टूरी के ओकर ससुर आय रिहिस हे। अउ बियारा डहा तुमन दूनों समधी बइठे रहे हो। या कतका बेर देख। भगवान कसम मैं देखे हों जी। देखी डारी। बियारा डहा तुमन दूनों समधी बइठे रहे हो। अउ छह-सात ठन ढकना मन कइसे माढ़े रिहिस? ओला छोड़। या ओला छोड़ ना कहाथे यार। हाड़ा मन फेंकायच नहीं हे अभी। हाँ, ते कुकरी खाय हस, बॉयलर नहीं। हाँ, हाँ। ओकरे लहू ये तोर शरीर में बने हे ते। अच्छा। उसने वो राक्षस मन हा गधा घोड़ा मनखे मन ला मार मार के खा रिहिस हे। अइसे? ओकर शरीर में लहू बने रिहिस ते निकल गे। अच्छा। अउ शरीर के लहू निकलिस तहन ज्ञान आगे। हाँ। सियान के मार खाबे ना, ज्ञान आथे। सही बात। स्कूल में गुरुजी के मार खाबे ना, ज्ञान आथे। अउ जगन्नाथ में पंडा के मार खाबे ना, ज्ञान आथे। हाँ, जगन्नाथ गे हो तुमन सुरता कर लो। हाँ। पंडा मन बेद के सूटी मारथे। हाँ। त उसने हनुमान जी के मार खाइस, ज्ञान आगे। हाँ। अउ ज्ञान आइस तहन कइसे करिस जी? कइसे जी? अपन जगह ले उठिस अउ हाथ ला जोड़े जोड़े हनुमान तनी आवत हे। अइसे। हनुमान कथे, मैं छोटे बन के आय हों। हाँ ना। अउ मोर एक बार कहूँ पाँव छू दिही। हाँ। जतका मैं भगवान के भक्ति करे हों, खइता हो जाही। सही बात। हनुमान हा, ओकर नाम सुन ले, हनुमान। हनुमान। जे मान सम्मान ला नहीं खोजे, तिही ल कथे हनुमान। हाँ। ओला मान सम्मान से कोई मतलब नहीं हे। सही बात। नहीं तो पाँव परे बर आत रिहिस गा, ले पाँव पर के नहीं कह देतिस। हाँ। लेकिन हनुमान जी किहिस, मैं छोटे बन के आय हों, अउ ये किसनो ले मोर ले उम्मर के बड़े। अइसे। तेकर ले झन पाँव परे कहिके ना, हाँ। हनुमान जी हा ओ राक्षसीन ला दई। दई। अइसे किहिस। दई कहि दिस जी। दई अइसे किहिस नहीं का, तहाँ तो दुकालू सुरता आगे। को जन भई ओकरा दुकालू काय करत रहिथे, हम तो नहीं जानन। छेरी चरात रिहिस। दुकालू ह तहन कैसेट में गइस रे भइया। कइसे जी? का तोला मानंव दाई, का तोला मानंव, का तोला मानंव दाई, का तोला मानंव। का तोला मानंव दाई समझ नइ आवय। का तोला मानंव दाई समझ नइ आवय। का तोला मानंव दाई, का तोला मानंव। का तोला मानंव दाई, का तोला मानंव। का तोला मानंव दाई समझ नइ आवय। का तोला मानंव दाई समझ नइ आवय। का तोला मानंव दाई समझ नइ आवय वो। बोल माता रानी की। जय। हनुमान जी हा ओला किहिस, दाई, हाँ। ते मोर पाँव ला झन पर। अइसे। तोला पाँव परना हे ना? हाँ। भगवान के पाँव ला पर। पर। त भगवान के मैं पाँव परहूँ, त मोला काय मिलही, अइसे किहिस। अच्छा। हनुमान कथे, दाई, ते भगवान के पाँव परबे, दई ददा के पाँव परबे, बुजुर्ग सियान मन के पाँव परबे ना। अच्छा। चार ठन चीज मिलथे किहिस। चार ठन? हाँ। काय काय जी? सबले पहिली आयु। अइसे। पाँव परइया के उम्र बाढ़थे। अच्छा। दूसरा मिलथे बल। बल। अउ तीसरा में बुद्धि। हाँ। अउ चौथा में सम्मान। हाँ, पाँव परे ल मिलथे जी। अइसे। त कइसे पाँव परबे त मिलही जी? कइसे जी? ये दाई मन के पाँव परबे। हाँ। पाँव परे के बेर देवी समझ के पाँव पर। पाँव पर। ये बुजुर्ग सियान मन के पाँव परत हो। अच्छा। पाँव परे के बेर देवता समझ के पाँव पर। पाँव पर। तब तोला चार ठन चीज मिलही। अइसे। पाँव परे के बेर पर डारबे तहन पाछू कबे। कइसे? उकर हमर अब्बड़ दिन के झगड़ा चलत हे, वो तीर में बइठे रही, तेकर सेती पर दे। उसने में। एको ठन नइ मिले। सही बात। ओकरे सेती हनुमान जी किहिस, दाई, तोला पाँव परना हे त भगवान के पाँव पर। हाँ। राक्षसीन कथे, अतेक सुंदर सुंदर मोला ज्ञान के बात बता दिस। हाँ। वो भगवान के पाँव पर कहि दिस। कहि दिस। चाहतिस ते मोर पाँव पर कहितिस। हाँ। ये कोन हे रहत हो कहिके। अइसे। ओ राक्षसीन हनुमान जी के पाँव से लेके मुड़ के जात ले देखत हे। अइसे। तो हनुमान जी कोन हे जी? कोन जी? शंकर भगवान के 11वाँ रुद्र हे। अइसे। बोलो शंकर भगवान की जय। अतेक बड़ शंकर भगवान मोला दई कहि दिस। अइसे। कहाँ के मैं राक्षसीन, कभू भगवान के भक्ति नइ जानों। हाँ। आज मोला दई कहि दिस कहिके। अच्छा। ओ राक्षसीन हाँस दिस जी। हाँ। हाँ, हाँस दिस। अइसे। ता जी। ये मोला निक लागे दई। अरे मुच मुच हाँसे न तो। ये मोला निक लागे माई, मुच मुच हाँसे न तो। मोला निक लागे माई, मुच मुच हाँसे न तो। मुच मुच हाँसे न तो माई, मुच मुच हाँसे न तो। मुच मुच हाँसे न तो, मुच मुच हाँसे न तो। ये मोला निक लागे माई। जय हो। अरे मुच मुच हाँसी तो। 10 मिनट और बैठेंगे, उसके बाद फिर विदा कर देंगे। ये मोला निक लागे माई, मुच मुच हाँसी तो। मोला निक लागे माई, मुच मुच हाँसी तो। बोल आनंद कंद भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। हनुमान पूछिस, दाई। हाँ। ते मोर पाँव से लेके मुड़ के जात ले देखे। अइसे। अउ देख के ते काबर हाँसे किस। हाँ। त ओ राक्षसीन कथे, हनुमान। हाँ। एक दिन हमन चार झन तपस्या करत रहेन। कोन कोन? रावण। हाँ। विभीषण। अच्छा। कुंभकर्ण। कुंभकर्ण। अउ मैं। अच्छा। चारों झन तपस्या करत रहेन। ब्रह्मा जी आइस। अइसे। अउ आ किहिस, वरदान मांगो। मांग लो। रावण किहिस, मोर समान बल वाला कोनो झन होय। अइसे। दुनिया में मोला मारे बर कोनो झन सके, झन सके। झन सके। ब्रह्मा जी कथे, बेटा, ये मृत लोक हे। हाँ। इहाँ आए हे ना, तेला मरना पड़ही, पड़ही। पड़ही। ते मनखे सन झगड़ा मत लागबे, तहां नी मरस। अइसे। अउ जे दिन मनखे सन झगड़ा लागबे ना, त नी बाँचस। अइसे। ओकर बाद विभीषण करा आइस। हाँ। विभीषण ल कथे, बेटा, वरदान मांग। मांग ले। विभीषण कथे, ब्रह्मदेव, मोला भगवान के भक्त के दर्शन मिल जाए। मिल जाए। जा बेटा, मिल जही। आखिरी में कुंभकर्ण करा आइस। अइसे। कुंभकर्ण ल किहिस, बेटा कुंभकर्ण। हाँ। ये कुंभकर्ण। हाँ। मैं हरों कुंभकर्ण। वरदान मांग ले बेटा किस। अइसे। कुंभकर्ण कथे, 6 महीना जागंव। अउ एक दिन सुतंव। ते कइसे उटपुटांग मांगथस रे? कहीं सोच विचार के मांग न रे ददा। कुछ भी मांगथस तहूँ सोच विचार के कहीं मांग। इहाँ 6-7 दिन के उसनिंदा म हमर रगड़ा टूट जथे। घर में जाबे तोर बहू कथे, "कइसे दारी एकदम, एकदम आए हो त एक दारी एकदम खलखल ले दिखत हो," कथे। त उसनिंदा म ओकर बाप ला मांजबे। इहाँ खवई पियई के ठिकाना नहीं। एक बेर खाए हन 10 बजे का, भगवान कसम, 10 बजे के एक बेर खाए हन, अउ घर में जाबे त कथे, "हे, फर, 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 फर गाड़ी में जात हो, आत हो, तुमन ला काहे तकलीफ?" मैं कथों, "4 दिन तो रामायण पढ़े ल चल, हाड़ा गोड़ा म कई रात जाही।" देखइया ल अब्बड़ सरल हे। हव। भगवान कसम, देखइया ल अब्बड़ सरल हे। कोनो दिन तो बइठे चला नहीं मिले कका। गौजी हरर हरर दौड़ते रह। भाऊ बहुत बड़े तपस्या हे कका, ये रामायण पढ़ना ओतका सरल बात नहीं होय। देखइया ल भले सरल लाग, मैं तोर पाँव परत कका, भगवान से भात बासी खाए नहीं यार, 12 बज गे। पसाय वाला भात रंधवात हंव ना, चिंता मत कर ते। काय वाला? पसाय वाला। त हमन इहेच पहिली खात हन हंसदा में। अउ कहाँ कभू देखे हस, ओइसने वाला खाबे तब पता चली। बोल आनंद कंद भगवान की जय। हमर दई ल चेता डारे हंव, उहाँ रांध डारे घर में रोहित घर। ते कोन खेत के ढेला अस? वाह भैया। वाह भाई। लंकनी हा। हाँ। किहिस जी। कइसे? कि कुंभकर्ण ला वरदान मांगिस, त कइसे मांगिस? कइसे? एक दिन सुतों, 6 महीना जागों। जागों। देवता मन सरस्वती मैया ल किहिस, जा दाई ओकर टोंटा म बइठ वो। हाँ। नइ त रही छाड़ दिही। अइसे? सरस्वती मैया जाके कुंभकर्ण के टोंटा म बइठिस, तहन कुंभकर्ण कथे, वो पहिली मांगे रहेंव तेला कैंसिल कर। अइसे? त फिर से मांगत हों किहिस। कइसे? 6 महीना सुतों। अउ एक दिन जागों। हाँ, ये हा 18 आना। हाँ। अउ अभी असन कन्हो कुंभकर्ण जियत रहतिस न कका। हाँ। काबर हम उही ग्रेड के आदमी हन भाई, हम साफ बताथन। अभी असन कन्हो कुंभकर्ण जियत रहतिस नहीं, एकदम 101% गारंटी के साथ कहत हों मैं, हाँ। पूरा छत्तीसगढ़ के भट्ठी एक दिन में चरपट बंद। सही बात। वो सिर्फ मउहा भर चलतिस। बोल आनंद कंद भगवान की जय। आखिरी में लंकिनी करा आइस, कथे, बेटी। हाँ। वरदान मांग ले बेटी। मांग ले। लंकिनी किहिस, ब्रह्मदेव, मोला भगवान के दूत के दर्शन मिल जाए। मिल जाए। जा बेटी, तोला भगवान के दूत के दर्शन मिल जाही। अइसे। त लंकिनी कथे, ब्रह्मा जी। हाँ। मैं कइसे जानहूँ भगवान के दूत कते हरे तेला? त ब्रह्मा जी किहिस, बेटी। हाँ। जे हा तोला डेरी हाथ में तोर मुहूँ ल मारही। हाँ। अउ ओकर मारे ले तोर दांत मन टूट जाही। टूट जाही। मुहूँ डहर ले लहू निकलही। हाँ। तहन समझ जबे, वो मारने वाला भगवान के दूत ए, दूत ए। दूत ए। ते मोला मारे हा, ते भगवान के दूत आ। अइसे। धन्य हे मोर भाग, अतका बड़ राक्षसीन हों तभो ले तोर मैं दर्शन पा गेंव बेटा। धन्य होगे तन। भगवान के दूत के मैं दर्शन पा गेंव। पा गेंव। पा गेंव। उसने हमू मन कथन गा। हाँ ना। हमर ये गुरुजी के प्रसादे में हाँ हो। एक साल अउ रामायण पढ़े ला रहेन। हाँ, हाँ। हमरो मन के भाग ला धन्य हे। सही बात। नाचा म घलू दू बेर आगेन। हाँ। रामायण पढ़े बर घलू दू बेर आगेन। आगेन। ये मनखे तन पान तेकर फल मिल गे। मिल गे। वाह भैया। अच्छा। आप मन के दर्शन पागेन। पागेन। ते हमन ला सुख संपत्ति सब चीज हा मिल गे। चलो दादा, सादर सबो झन के पौरी म पलगी करत जियत जागत रहबो ते। अउ आबो का? ओहो, मुल्लत कहात होगा। नावा नावा हंसिया के नावा नावा बेंठ। जियत जागत रहबो, मसान घाट में फेर होही भेंट। चलो दादा, समय सब बर बरोबर हे, उही समय सार हे। हाँ। आप सबो झन के मया प्रेम दुलार में जिंदगी भर हमर सबो झन नी भुला सकन दादा। हाँ। कथे घलो भाई गोपीराम। हाँ। अरे वक्त नूर को बेनूर कर देता है। Yes, yes. मैं तोर अंग्रेजी संग्रेजी ल टांगली म फलकाहूं अइसे। पूरा छत्तीसगढ़ी म चलत हे, यस यस कथे। तहन thank you, very good कबे। तलगुस ले लाल हो जाही। संसार में कतको जार गाड़ी हे भाई रे, चाहे वो इंटरसिटी होय, चाहे छपरा एक्सप्रेस होय, चाहे बॉम्बे टू गोवा होय, ओकर आघू म लाल ल टेका दे, ओकर दई नी नहाके, माँ कसम नी नहाके, ते ये पार कहीं करत रहता, ओकर बाप नी नहाके। चलो, समय संग बंधे हैं, समय भी 12 बजने वाला है। तहूं मन ला कहत होही, कइसे आन दिन लद लद ले लागे, ये सामान मन कहाँ चल दिन, अइसे कहिके। वो खटिया मन तक कहत होही, कइसे आन दिन लद लद ले लागे, कइसे आज हेल्ला लागत हे, ये सामान मन कहाँ चल दिन। 12 बजने वाला हे भैया। हाँ। हमरो 12 बज गे। नी खाए पिए हन तब एमन चलत हे। कइसे गोपी भैया? हाँ। आराम से जेकर अंतिम करबो तिही करा खाबो, अइसे कि ना नी खाए हन कका, जानबूझ के नी खाए हन। तभे ये सुर ह चलत हे, काबर रात भर जागे रहेन अउ खाबो तहन अइसे हो जाही। नी खा रहे तब जागबे। हाँ, चलो, यही बात ला कहना चाहत रहेंव मैं, हाँ। हाँ। वक्त नूर को बेनूर कर देता है, अरे थोड़ा सा जख्म को नासूर कर देता है। अरे कौन चाहता है यार अपनों से बिछड़ना, लेकिन ये वक्त सबको मजबूर कर देता है। सबको मजबूर कर देता है। सबको मजबूर कर देता है। इलाज कथे गा। कैसे जी? अरे बाग में चंवर रहेगा तो फूल खिलेंगे। बाग में चमन रहेगा तो फूल खिलेंगे। अवइया साल में अउ बलाहूँ ना, आप मन के आशीर्वाद ले बर इही मंच में फिर मिलेंगे, फिर मिलेंगे, फिर मिलेंगे। इसने 12 बजे फिर मिलेंगे। काहे हमर आदत ह बिगड़ गे हे, 12 बजे मिलेंगे। हाँ। चलो दादा, नानकुन नानकुन भजन गात सादर तुम्हर पावन नगरी ला पलक। अइसे इहें सुतबो बसबो हमन, अभी नी जान दादा, रात बिकाल के नी जान हम। चाहे वो भूसड़ी चाबे, चाहे कहीं चाबे, जहां तक नी चाबही कथों भाई। अब गांव गांव तरी आए हन, नावा नावा हे कि अब चेक करही त अलग बात हे। अरे नान्हे नान्हे डोंगरी, डोंगरी। अरे पहाड़ झुंझकुर झाड़ी वो। चलो ताली बजा के झूमो, ताली बजा के झूमो। हाँ। नाचा में आए रहेंव, त ये गीत के विशेष फरमाइश रहिस हे, कम से कम 15-20 झन केहे रहिन हे। जे समय में खल्लारी वंदना दे रहेंव, त ये गीत ला खोज के लिखेंव दादा, केवल हसदच में तो हूँ, अइसे कि अइसे जगह जगह मंच में देत हूँ, लेकिन हसदा बर बिल्कुल बचा के राखे रहेंव। कम से कम 40-50 झन के आर्डर रहिस हे कि पंचराम के वो गीत ल देबे, अइसे कि पुनः लेव भैया, तुम्हर पौरी में देवत सादर मन से विदा पाहूं। अरे नान्हे नान्हे डोंगरी, अरे पहाड़ झुंझकुर झाड़ी वो, ये दाई। अरे कोन डोंगरी मा वो, कोन पहाड़ी मा वो। कोन माई कर बिसरा ओ नान्हे डोंगरी पहाड़ झुंझकुर झाड़ी वो, नान्हे नान्हे डोंगरी पहाड़ झुंझकुर झाड़ी वो, कोन डोंगरी मा वो, कोन पहाड़ी मा वो, कोन माई कर बिसरा वो, कोन डोंगरी मा वो, कोन पहाड़ी मा वो, कोन माई कर बिसरा वो। एक डोंगरी वो डोंगर कर में विराज। एक डोंगरी वो डोंगर कर में विराज। गढ़ मा विराज वो डोंगर गढ़ मा विराज। गढ़ मा विराज वो डोंगर गढ़ मा विराज। ये रणचंडी मैया के, परमेश्वरी मैया के, सोने डोंगर विश्राम हो। रणचंडी मैया के, परमेश्वरी मैया के, सोने डोंगर विश्राम हो। एक डोंगरी वो कांकेर में विराज। एक डोंगरी वो कांकेर में विराज। वो, तेलिन सती के वो, सोने डोंगर बिराजे वो। मड़वा रानी के वो, मातंग देवी के वो, सोने डोंगर बिराजे वो। मड़वा रानी के वो, मातंग देवी के वो, सोने डोंगर बिराजे वो।